सुणी मेहार जो लोक दास्तान जेको शाह जी शायरी में मिले थो, जेको एक पुराणो सिंधी लोक अदब जो दास्तान आहे। सुणी सामटिया बिरादरी सां तालुक रखंदड़ जरकत सामटियो जी धी हुई, जॾहिं त मेहार निंगामड़ो बिरादरी सां तालुक रखंदड़ गहवर जो पुट हो ऐं संदसि असुल नालो सहाड़ हो। ही लोक दास्तान ढिलोराय जे दौर खां तालुक रखे थो। ढिलोराय गालबन अरबन जे आख़िरी या सुमरन जे शुरुआती दौर में एक नंढड़ो हाकिम हो। इहो दौर 4-5 हिजरी या 12वीं सदी जो दौर आहे। ही दास्तान सिंधु दरिया जे एक नंढे बहकरे लोहाणो ढोरो सां ॻंढियल आहे, जेको कॾहिं शहदादपुर जे ओलह में वहंदो हुयो, जॾहिं त अरब दौर में शहदादपुर जे ओभर तरफ़ खां वहंदो हुयो। सुणी जी शादी वाहुचा बिरादरी जे फर्द ॾम सां थियल हुई। पंहिंजी शादी जे 1660 दौरान संदन माइटनि खां खीर पीआरण वारी रस्म विसरी वई हुई। कंहिं औरत खीर पीआरण वारी रस्म पूरी न करण खे बदसोण समझियो ऐं उन जी पूराई लाइ वेझड़ाई में मेहार जे वाड़े खां खीर आणण लाइ चयो। मेहार रातो को बचल खीर घुरंदड़ खे ॾिनो। रस्म तौर जीअं खीर जो पहिरियों ढुक सुणी खे पीआरियो वियो त सुणी जी कैफियत बदलजी वई। उन पंहिंजी बेचैनी जो सबब ॼाणण लाइ दरिया पार मेहार सां मिलंदी रही। खामा पचा पजरा लुछा ऐं लोचा, burning, blazing, baking, I convulse and pursue. तन में तो सपिरिय जी पियान ढापा, तन में तो सपिरिय जी पियान ढापा। Gulf's douse, no thirst for sweetheart in corpse. जे समुंड मुंह करिया, जे समुंड मुंह करिया त सुरक्याई न थिए। Guzzling entire oceans hardly equates a sip. मेहर मिला शाल मां दरिया जे किनारे, मेहर तो पुकारे साजन सां अचां गॾिजी घड़ी खन त गुज़ारे। दरिया जे किनारे मेहर सां मिला शाल मां दरिया जे किनारे, मेहर तो पुकारे। मेहार जे इन किस्से जी ख़बर आम सां गॾु हुन जे सेणनि खे बि पई। रहो बदितों कल जो यदियूं पार वञा थी, बेरो न भञा थी। सुणी खे घणो ई समझायो, धमकाए वियो, पर हुन मुड़ी। मैं हुन जो वठी धण जिते मेहार तो चारे, दरिया जे किनारे मैं हुन जो वठी धण। जर थर तिख तवार वण टिणवाई है किड़ी, Water, quay, torrent and trees all echo together. सबई शै थिया सूर्य सदावार, हाँ सबई शै थिया सूर्य सदावार। Everything is guilty, liable to be sent to gallows. हमें मंसूर हजार केड़ा चाड़ियो चाड़िए। Thousands are Mansoor. How many can you kill? ऐं हिक रात संदसि सस पक्के घड़े जी जाइ ते कच्चो घड़ो रखी छॾियो। मता
सुहणी अज दरिया में ऐं हिकु राति सुहिणी मेहार सां मिलण जे इरादे सां घड़े खे जाचियो बि कोन ऐं कचे साण काहे पई। अज दरिया में दमा जॾहिं सुहिणी विच दरिया में पहुती त भेलो टुटी पियो ऐं सुहिणी दाहूं कंदे ॿुॾी वई। कम कार्य रात कुनन में कहिड़ो हो मदद थी मेहार यार, मदद थी मेहार यार, साहड़ सायर सीर में, साहड़ सायर सीर में, हो मदद थी मेहार यार, मदद थी मेहार यार, साहड़ सायर सीर में, साहड़ सायर सीर में, हो मदद थी मेहार। हो ऊन्हा कुन्न अतांग तड़, ऊन्हा कुन्न अतांग तड़, ओले हण आधार, ओले हण आधार, साहड़ सायर सीर में, साहड़ सायर सीर में, हो मदद थी हो कारी रात कच्चो घड़ो, कारी रात कच्चो घड़ो, हो तोड़े की तवार, तोड़े की तवार, साहड़ सायर सीर में, साहड़ सायर सीर में, ओ मदद थी मेहार। सांबारा सट कयो उभा चमन में आओ, हिक दिखो ई तार वहे ॿियो लुड़ लहरियूं आई वाओ, साणी जिन अलाओ। जॾहिं मेहार उन जूं रड़ियूं ॿुधी मलाहन खे सॾु कयो, सुहिणीअ खे बचाइण जो चवंदो रहियो, पर जीअं वक़्तु घणो गुज़री चुको हो, सुहिणी ज़िंदा न पर मुर्दा हालत में हथ आई। मेहार पंहिंजे हथनि सां सुहिणीअ खे दफ़न कयो ऐं मेहार सुहिणी जी क़बर ते मुजावर बणिजी वेठो रहियो। कुझु अरसे खां पोइ मेहार बि दम थणी हवाले कयो। हिननि ॿिन्हिनि जूं क़बरूं शहदादपुर शहर में आहिनि ऐं सुहिणीअ जे मज़ार ते शानदार खुॿो हॾियल आहे। मन मुरादूं पुनियूं मुझूं सभई आयल मां, नको संदो सूर जो, नको संदो सिक, अदद नाहे इश्क, पुॼाणी पाण लहे।
स्वामी रतन वेद जान